गणेशाय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ विघ्नहर्त्रे नमः ॐ गणाधिपाय नमः ॐ लम्बोदराय नमः ॐ वक्रतुण्डाय नमः ॐ विकटाय नमः ॐ गणनायकाय नमः ॐ गजास्याय नमः ॐ सिद्धिदात्रे नमः ॐ सर्वाय नमः ॐ मूषकवाहनाय नमः ॐ सुमुखाय नमः ॐ गणराजाय नमः ॐ शैलजानन्ददायकाय नमः ॐ गुहाग्रजाय नमः ॐ महातेजसे नमः ॐ कुब्जाय नमः ॐ भक्तप्रियाय नमः ॐ प्रभवे नमः ॐ सिन्दुराभाय नमः ॐ गणाध्यक्षाय नमः ॐ त्रिनेत्राय नमः धनदायकाय नमः ॐ वामनाय नमः ॐ शूर्पकर्णाय नमः ॐ ढये नमः ॐ शङ्करनन्दनाय नमः ॐ सर्वार्तिनाशकाय नमः ॐ विज्ञाय नमः ॐ कपिलाय नमः ॐ मोदकप्रियाय नमः ॐ सङ्कष्टनाशनाय नमः ॐ देवाय नमः ॐ सुरासुरनमस्कृताय नमः ॐ उमासुताय नमः ॐ कृपालवे नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ प्रियदर्शनाय नमः ॐ भैरम्बाय नमः ॐ रक्तनेत्राय नमः ॐ स्थूलमूर्तये नमः ॐ प्रतापवते नमः ॐ सुखदाय नमः ॐ कर्मकर्त्रे नमः ॐ बुद्धिदाय नमः ॐ व्याधिनाशकाय नमः ॐ इक्षुदण्डप्रियाय नमः ॐ शुद्धाय नमः ॐ क्षमायुक्ताय नमः ॐ अघनाशनाय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ महोदराय नमः ॐ वरदाय नमः ॐ गजकर्णाय नमः ॐ विनाशकाय नमः ॐ जगत्पूज्याय नमः ॐ फलदाय नमः ॐ दिनवत्सलाय नमः ॐ विद्याप्रदाय नमः ॐ महोत्साहिने नमः ॐ दुःखदौर्भाग्यनाशकाय नमः ॐ इष्टप्रियाय नमः ॐ भालचन्द्राय नमः ॐ नित्यसौभाग्यवर्धनाय नमः ॐ दानपुरार्दगण्डाय नमः ॐ शङ्कराय नमः ॐ विभुदप्रियाय नमः रक्ताम्बरधराय नमः ॐ श्रेष्ठाय नमः ॐ सुभगाय नमः ॐ नागभूषणाय नमः ॐ लक्षप्रदाय नमः ॐ चतुर्बाहवे नमः ॐ सौम्याय नमः ॐ दारिद्र्यनाशकाय नमः ॐ आदिपूज्याय नमः ॐ दयाशिलाय नमः ॐ रक्तशुण्डाय नमः ॐ महोदराय नमः ॐ सर्वदाय नमः ॐ सौख्यकृते नमः ॐ शुद्धाय नमः ॐ कृतपूज्याय नमः ॐ बुधप्रियाय नमः ॐ सर्वदेवमयाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ भुक्तिमुक्तिप्रदायकाय नमः ॐ विद्यावते नमः ॐ दानशिलाय नमः ॐ वेदविदे नमः ॐ मन्त्रविदे नमः ॐ सुधये नमः ॐ अविज्ञेयगतये नमः ॐ ज्ञानाय नमः ॐ ज्ञानगम्याय नमः ॐ मुनिसुताय नमः ॐ योगजाय नमः ॐ योगिपूज्याय नमः ॐ भालनेत्राय नमः ॐ शिवात्मजाय नमः ॐ सर्वमन्त्रमयाय नमः ॐ श्रीमते नमः ॐ अवशाय नमः ॐ वशकारकाय नमः ॐ विघ्नध्वंसिने नमः ॐ सदाहष्टाय नमः ॐ भक्तानन्दफलदायकाय नमः